हाणे अवांखे अपडेट कयूं पिया सिजावल मां इम्तियाज़ मेमण जी रिपोर्ट मुताबिक़ त सिजावल में पीरसन जो बासरन पारां मुबीना सर्वे ज़रई ज़मीन ते कब्ज़े ख़िलाफ़ एहतिजाज इंसाफ़ जी अपील। सिजावल लॻो ॻोठ हाजी खुदा दिनू सेतो जो रवासी पीरसन शेर मोहम्मद सेतो सूरत जी सिजावली प्रेस क्लब पहुची साफ़ इन अॻियां दाईंदे चयो त मुंहिंजी सर्वे 8 एकड़ ज़रई ज़मीन सिजावल लॻंदे मुरादपुर तालुका सिजावल में आहे, जेका रिकॉर्ड ऑफ राइटर्स ते पिणु मुंहिंजे नाले ते दाख़िल थियल आहे। जीअं त मज़कूरा मुंहिंजे मागे वारे 8 एकड़ सर्वे ज़मीन शुरू खां वठी मुंहिंजे कब्ज़े हेठि हुई। जीअं त उमिरि रसीदा हुजण करे मूं इहा ज़मीन आचार सेतो खे 3 सालनि लाइ मुक़ादे ते ॾिनी। जीअं त मूं शुरू खां 2 सालनि जो मुक़ादो ॾिनो, बाद में फ्रॉड करे मूंखां साॻी ज़मीन फ्रॉडी तरीक़े सां पंहिंजे नाले कराए वियो। जीअं त मज़कूरा मुंहिंजे मागे वारी ज़मीन ते हिन वक़्तु मच्छी जो तलाउ लॻाए कब्ज़ो कयूं वेठो आहे, जेको सरासर ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ी आहे। हिन चयो त मूं पीरसन खे जान खां मारण जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि। हिन चयो त मूं मक़ामी ऑफिसरनि ऐं मुतलका खाते जे अमलदारनि खे दरख़्वास्तूं ॾेई थकी चुको आहियां, पर इंसाफ़ न मिलियो। इन डिप्टी कमिश्नर सिजावल खे अपील कई त अहिड़ी इंक्वायरी कराए जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे, मूंखे इंसाफ़ ॾियारियो वञे।